नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे बानी भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग को देखिए अभी खेसारी लाल जो कि विवाद में चल रहल बानी, जो कि 4 गो स्टार बा, एगो हीरोइन बानी। तो आप लोग के नाम बतावे जा बानी, जो कि पहला में तो बानी पवन सिंह जी, दूसरा में जो कि चिंटू पांडे जी, रितेश पांडे जी और राकेश मिश्रा जी। चारों जो कि स्टार बानी, जो कि खेसारी लाल जी के जो कि जज जीत कर लागल बानी। और एगो हीरोइन भी बानी, जो कि आप लोग विश्वास न करम, जो कि हीरोइन के नाम बा काजल बानी। तो ओकर बारे में जो कि आप लोग के पूरी डिटेल अगले वीडियो में बताएं। उससे पहले आप लोग के बता दें कि खेसारी लाल की फिल्म रहे दुल्हन वही जो पिया के मन भावे, जो कि 14 तारीख के आप लोग के सिनेमा घर में रिलीज होने वाला, यानी 2 दिन बाद। 2 दिन बाद यानी कल 12, परसों 13, 13 के बाद आप लोग के 14 तारीख के यानी मकर संक्रांति के शुभ अवसर पर जो कि खेसारी यादव जी की फिल्म दुल्हन वही जो पिया मन भावे, जो कि लंदन में शूटिंग होला, वो फिल्म आप लोग के बीच में सिनेमा घर में रिलीज होने जा रहा बा। तो आप लोग विवाद से दूर रही। आप लोग पहले खेसारी यादव की फिल्म 14 तारीख यानी मकर संक्रांति के शुभ अवसर पर सिनेमा घर में देखम और देखकर नीचे कमेंट बॉक्स में बताएं। विवाद के तब विवाद अपना जगह पर बा। खेसारी यादव जी के सबसे सुपर डुपर हिट फिल्म जो कि दुल्हन वही पिया मन भावे, जो कि 14 तारीख के रिलीज होने जा रहा बा। तो आप लोग देखम और देखकर नीचे कमेंट बॉक्स में बताएं। तो आप लोग की जानकारी के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग जरूर नीचे कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।